थ्व रेडियो नेपाल खः। उपेश महर्जनपाखें नेपाल भाषाया समाचार न्यनादिसँ। सत्ता गठबन्धनया प्रमुख स्वंगू दलं मंसिर 4 गतेया निर्वाचन लिपा नं गठबन्धन थातं तयेगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। संविधानया रक्षा यायेत गठबन्धन दलया पक्षय् मतदान यायेत मंकाः इनाप यानाः म्हिगः नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केन्द्र व नेकपा एकीकृत समाजवादीं निर्वाचन लिपा नं गठबन्धन थातं च्वनीगु प्रतिबद्धता प्वंकूगु खः। संविधानया मर्म अखः निकः निकः याःगु प्रतिनिधि सभा विघटन नाप याकनं सरकारया स्वेच्छाचारी पलाःयात बुकेगु व संविधानया रक्षा यायेगु गठबन्धनया तातुना जूगु इनापय् न्ह्यथंगु दु। आः वइगु चुनाव लिपा दय्केगु सरकारं जनताया आकांक्षायात पूवंकेगु व कृषिया न्हूदँ यानाः उत्पादन थकायेगु धाःगु दु। अथे हे पर्यटन थकायेगु, द्रुत औद्योगिकीकरण, व्यापार घाटाया म्हो यायेत आयात प्रतिस्थापन व निर्यात प्रवर्धन व जलविद्युत थेंज्याःगु लागाया विकास यायेमाःगु पौलय् न्ह्यथंगु दु। सत्तारूढ गठबन्धनपाखें सार्वजनिक मंकाः प्रतिबद्धताय् नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा, नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व नेकपा एकीकृत समाजवादीया नायः माधव कुमार नेपालं ल्हाःचिं तयादीगु दु। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां सत्ता गठबन्धनयात बहुमत बियाः देशय् स्थायी शान्ति व लोकतन्त्र पलिस्था यायेगु ज्या ग्वाहालि यायेत इनाप यानादीगु दु। यलय् जिल्ला स्तरीय वाम लोकतान्त्रिक गठबन्धन न्ह्यलुवा ज्याकःमि मुँज्यायात न्ववानाः प्रधानमन्त्री देउवां आः वइगु चुनावय् गठबन्धन दलया उम्मेद्वारयात सकसित भोट कुतुकेगुलिइ थःत भलसा दुगु न्ह्यथनादिल। प्रधानमन्त्री देउवां नेपालय् उत्पादन जूगु बिजुली मत भारत न्यायेगु सहलह ब्याःगुलिं बजारया समस्या मदुगु व उकिं देशं समृद्धि याइगु आशा प्वंकादिल। ज्याझ्वलय् नेकपा माओवादी केन्द्र नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं आः वइगु मंसिर 4 गते जुइगु चुनावय् संविधान, लोकतन्त्र व संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रया रक्षा यायेत वाम लोकतान्त्रिक गठबन्धन त्याके माःगु खँय् बः बियादिल। ज्याझ्वलय् नेकपा एकीकृत समाजवादी नायः माधव कुमार नेपालं गणतन्त्रयात थातं तयेत आःया गठबन्धन यानागु न्ह्यथनादिल। सरकारं थौं व कन्हय् देशय् सकभनं मस्तय्त किमिया वासः व भिटामिन ए नकीगु धाःगु दु। ख्वलानिसें 59गू ल्याः तकया मस्तय्त भिटामिन ए क्याप्सुल व 10 निसें 5 दँ तकया मस्तय्त किमिया वासः नकीगु ज्याझ्वः दुगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं धाःगु खः। मस्तय्त स्वास्थ्य स्वयंसेविकापाखें भिटामिन ए व किमिया वासः नकेत मन्त्रालयं इनाप याःगु खः। भिटामिन ए क्याप्सुल सन् 1993 निसें व किमिया वासः सन् 2001 निसें नकेगु यानाच्वंगु खः। नेपाली कांग्रेस केन्द्रीय प्रचार प्रसार समितिया म्हिगः च्वंगु बैठकं निर्वाचन प्रचार प्रसारयात क्वातिकेत स्थानीय तह तक पार्टीया संचार संयन्त्र दय्केगु खँ क्वःछिउगु दु। पार्टी केन्द्रीय ज्याकुथि सानिपाय् च्वंगु बैठकं प्रचार प्रसार यायेत माःगु हलंज्वलं दय्केगु व थीथी छापा, विद्युतीय संचार माध्यम व सामाजिक सञ्जालं पार्टीया सनाः न्यंकेगु कनादिल। निर्वाचन केन्द्रीय परिचालन समितिया संयोजक गोपालमान श्रेष्ठया नायःसुइ च्वंगु बैठकय् समितिया दुजःपिन्सं पार्टी संयन्त्रयात गठबन्धनया उम्मेद्वार पक्षय् सक्रिय जुयाः अनुगमन समीक्षा यायेगु ज्याझ्वः दय्काः न्ह्यज्याः वनेमाःगुलिं नेपाली कांग्रेसं धाःगु दु। नेकपा माओवादी केन्द्रं वाम लोकतान्त्रिक गठबन्धन विरुद्ध बागी उम्मेद्वारी ब्यूपिन्त थःगु उम्मेद्वारी लित कायेगु ई हाकनं छुं दिं फ्याःगु दु। उम्मेद्वारी लित कायेगु ई कार्तिक 4 गतेया निंतिं तनाब्यूगु माओवादी ज्याकुया छ्याञ्जे श्रीराम ढकालं धयादीगु खः। थ्व न्ह्यः माओवादी असोज 31 गते तक जक ई फ्यानातःगु खः। नेपाली कांग्रेसया वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलं विकास व राजनीतियात छप्पँ छधी यानाः यंकेमाः धयादीगु दु। तनहुँ जिल्लाया व्यासनगरया सेवरय् कार्यकर्ता नापलाये ज्याय् वय्कलं थःगु क्वमचाःगु ज्यायात प्वंकेत हाकनं चुनावय् दनागु खँ न्ह्यथनादिल। वय्कलं देय्‌यात विकास लिसें संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रया रक्षा यायेत गठबन्धन निस्वंगु नापं न्ह्यथनादिल। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री जीवनराम श्रेष्ठं मंसिर 4 गते जुइगु चुनाव प्रतिगमन व अग्रगमन दथुया धेंधेंबल्लाः जूगु न्ह्यथनादीगु दु। येँ निर्वाचन क्षेत्र नम्बर 8 ख या चुनाव प्रचार प्रसार ज्याकुया म्हिगः उलेज्या यानादिसें वय्कलं संविधानयात म्वाका तयेत गठबन्धन दय्कूगु न्ह्यथनादिल। प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलियां वयाच्वंगु निर्वाचनय् सामाजिक सञ्जालपाखें मखुगु, म्वाःमदुगु बिचाःया नियमन यायेगु ज्या थाकूगुलिं सकल नापं ग्वाहालिया निंतिं इनाप यानादीगु दु। फेसबुकया मेटा कम्पनी म्हिगः येँ ग्वसाः ग्वःगु राष्ट्रिय निर्वाचन स्वच्छता सम्बन्धी सम्मेलनय् वय्कलं थथे धयादीगु खः। वय्कलं अज्याःगु ज्या याइपिन्त कानूनी दायराय् हयाः कारवाही यायेगु ख्याच्वः नापं बियादिल। मंसिर 4 गते जुइगु निर्वाचनया निंतिं थीथी कथंया न्ह्यसःया लिसः बीत कल सेन्टर निशुल्क न्ह्याकाच्वंगु दु। थ्वया दथुइ संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्रालयं फुक्क स्थानीय तहसं मतदाता शिक्षा ज्याझ्वः न्ह्याकेत उजं ब्यूगु दु। निर्वाचन आयोगं मतदाता शिक्षा छेँजः थ्यंकेगु तातुनाः फुक्क स्थानीय तहसं प्रमुख प्रशासकीय अधिकृतया कजित्वय् मतदाता शिक्षा व्यवस्थापन समितिया व्यवस्था नापं याःगु दु। मतदान जुइगु 15 न्हु न्ह्यःनेनिसें मतदाता शिक्षाया निंतिं छेँछेँ वनेत निर्वाचन आयोगं उजं नापं ब्यूगु दु। नेकपा एमाले नायः व पूर्व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली भिं उसाँय् स्यंगु दु। म्हिगः चुनाव प्रचार प्रसारया निंतिं गृह जिल्ला झापाय् थ्यंकादीगु खः। ओलीयात ज्वर वःगुलिं वासः नयाः छेँय् आराम यानाच्वंगु एमाले पोलिट ब्यूरो दुजः देवेन्द्र दाहालं धयादीगु खः। खुसिबाः व चलखं स्यानाच्वंगु कर्णाली राजमार्गया जुम्ला नारम सड़क खण्ड म्हिगःनिसें न्ह्याःगु दु। सड़क डिभिजन कार्यालय जुम्ला लिसें थीथी पक्षया कुतलं 10 न्हु यंकं ज्या याये धुंकाः म्हिगःनिसें सड़क खण्ड चाःगु खः। सड़क डिभिजन कार्यालय जुम्लाया प्रमुख राजीव श्रेष्ठं चलखं कुतुं वःगु चा व ल्वहं चीकाः लँ चाय्कूगु धयादिल। संयुक्त राष्ट्र संघया मू छ्याञ्जे एन्टोनियो गुटेरेसं गरिबी न्हंकेत याकनं विश्वय् सगभनं पलाः छुइत इनाप यानादीगु दु। अन्तर्राष्ट्रिय गरिबी न्हंकेगु दिवसया लसताय् भिडियोपाखें हसना बियाः वय्कलं विश्वया लखौं लख जनता कोभिड-19 या हुनिं गरिबीपाखे क्वःछूगु, असमानताया गाः अझ तःब्याः जूगु, नसा ज्वलं व ऊर्जाया भाःथां वनाः व विश्वय् सगभनं मन्दीया किचलय् आपाः विश्व तक्यनाच्वंगु कनादिल। मू छ्याञ्जें स्वास्थ्य व सभ्य ज्या, लैंगिक समानता, सामाजिक सुरक्षा, नसा ज्वलं सुरक्षा व शिक्षाय् लाः मतसे मगाःगु अभिमत नं वय्कलं हसनाय् प्वंकादिल। भारतया उत्तराखण्ड राज्यय् लाःगु केदारनाथ सतिक हेलिकप्टर झाका जुयाः पाइलट नाप उकी च्वनावंपिं न्हय्म्ह मनूत सीगु दु। प्रसिद्ध धार्मिक स्थल केदारनाथ स्वयाः 2गू किलोमिटर तापाक गरुडचट्टी धइगु थासय् म्हिगः न्हिनय् खराब मौसमया हुनिं हेलिकप्टर झाका जूगु धाःगु दु। उत्तराखण्ड नागरिक उड्डयन प्राधिकरण प्रमुख कार्यकारी अधिकृत रवि शंकरं हेलिकप्टर झाकाय् पाइलट अनिल सिंह नाप न्हय्म्ह सीगु कनादीगु भारतीय सञ्चार माध्यमं न्यंथंगु दु। भारतया प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीं झाकाय् दुःख प्वंकाः सीपिनि छेँजःपिन्त म्ह चिफयेमा धकाः आशिका नापं यानादीगु दु। रुसी एसयु-3 प्यंगः लडाकु विमान झाका जुयाः स्वम्ह मस्त नाप म्होतिं 13 म्ह मनूत सीगु दु। येस्क शहरय् जुयाच्वंगु सैन्य प्रशिक्षणया झ्वलय् अपार्टमेन्टय् विमान हानाः व झाका जूगु खः। उचाइ कायेगु झ्वलय् विमान झाका जूगु व पाइलट धाःसा झाका जुइ न्ह्यः सुरक्षित नक्सां पिहां वयेत ताःलाःगु रुसी समाचार संस्था तासं न्यंथंगु खः। नेपाल भाषाया समाचार क्वचाल। सुभाय्।